श्रीगुरुचरण सरोजरजा निजमुनमुकुरसुधारी वरनौ रघुवर विमलयस जोदायक फलचारी जानिकै सुमिरौ पवनकुमार। देहु मोहि हरहु कलेश विकार जय हनुमान ज्ञानगुणसागर जय कपी सति हि लोकवुजागर रामदूत बलदामा। अञ्जनि पुत्रपवन सुतनामा महावीरवि क्रमबजरङ्गी कुमुतनिवारसुमतिकेशाङ्गी काञ्चनवरणविराजसुवेशा हातवज्र औध्वजा वीरजयै कान्ते मुञ्जने भूसजय शङ्करसुवनकेसरिनन्दन तेजप्रतापमहाजगवन्दन विज्ञावानगुणीयतिचातुर रामकाजकरिवेको आतुर प्रभुचरित्रसुनिवेको रसिया रामलखनसीतामनवसिया सूक्ष्मरूपदरि दिकावा, विकटरूपदरि लङ्कजरा वा भीमरूपदरि असुरसंहारे रामचन्द्रके काजसवारे लाय सञ्जीवन लखन जियाय श्रीरघुवीरहर शिवरलाय रघुपति किन्हि बहुत बडायि तुम मम प्रिय भरत हि वदन सहस्रवदन तुम्हारोयस गावै कहि श्रीपति ब्रह्मादि मुनीसा नारद शारद सहिताहिसा कुबेर दिगपाल जहाते कवि कोविद कहि सखे कहाते तुम उपकार सुग्रीवहि राम मिलाय राजपद दीन्हा मंत्र मन्त्रविभीषण माना लङ्केश्वर भय सब जग जाना युगसहस्रयोजन पर बानु लील्यो ताहि मधुरफल जनु प्रभुमुद्रिका मेलिमुकमाहि जल दीलाङ्गि गये अचर जनाहि दुर्गम काजगति के जेते सुगम अनुग्रह तुमहारे ते ते रामद्वारे तुम रखवारे तन आज्ञा बिनु पै सारे सब सुखलैहि तुम्हारी शरना तुम रक्षक को का को डरना आपन तेज संहारो आपनो लोकथे का पै भूत पिशाच निकट नहीं नहि आवै महावीर जब नाम सुनावै नासै हरै सब पीरा जपत निरन्तर हनुमत वीरा सङ्कट ते हनुमान चुडावै, मन क्रम वचन ध्यान जो लावै सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा और मनोरद जो कोयिला लावै तासु अमित जीवन फल पावै चारो युग पर है पर सिद्ध जगत वुझ यारा। साधु संत युगपरतापतुहारा ऐ परसिद्धजगतभुजयारा साधुसन्तकेतुमरकवारे असुरनिकन्दन रामदुलारे के तुम राम दाता जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावय जन्म जन्म के दुख बिसरावै अन्तकाल रघुवर पुर जायि जहो जन्म हरि भक्त कहाई, और देवरा चित्तन दराई, हनुमत से सर्वसुख करई संकट हटै मिटै सब पीरा जो सुमरयि हनुमत बलवीरा जय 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 हनुमान गुसाई कृपा करो गुरुदेव यह सतवार पाठ कर कोइ झूट हि बि महासुख हो ो यः हनुमान हनुमान् चालीसा सिद्धि सिद्धिसा की गौरीसा तुलसीदास सदा चेरा की जय नाद हृदय महाडेरा राम भक्त हनुमान की जय बोलो श्री राम की श्री राम भक्त हनुमान की जय बोलो स्री राम की स्री राम भक्त हनुमान की जय बोलो स्री राम की